जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ी कलेवा चैनल में आप सब संगवारी मन के बहुत बहुत स्वागत है। आज मैं बनाने वाला हूँ सोयाबीन के बड़ी ल उबाले बर रख दे हूँ। एकर बर मैं ले हूँ दो टमाटर, एक प्याज, दो हरी मिर्च, चार लहसुन के कली और आधा कटोरी मटर। कढ़ाई में तेल गरम करके सरसों जीरा ल डाल देथन और प्याज मिर्च ल भी डाल देथन और थोड़ा देर ढक के पकाए के बाद में एला कन खोल लेथन और ये मटर और लहसुन ल भी डाल देथन। एला भी थोड़ा से पका लेबो। ओकर बाद में एमे एक बार अउ एम चम्मच चला देथन। ओकर बाद में एम बड़ी ल डाल देबो और एला भी अच्छा ललियात ले भून लेबो संगवारी हो। ओकर बाद में एमे 1 चम्मच नमक, नमक अपन स्वाद के अनुसार, हल्दी, मिर्चा और धनिया पाउडर भी 1-1 चम्मच है और टमाटर भी डाले हूँ। ये सब ला अच्छा से मिला के ढक के पका लेथन। ओकर बाद में एम थोड़ा सा पानी छेद छेद के भूंज लेबो, ताकि ये मत चिपके कढ़ाई में कहिके। अब एमे एक खास चीज़ डालबो, जेकर से बड़ी के स्वाद बढ़ जाथे, और ये हरे राहेर के दाल। एकर से सब्जी के स्वाद दोगुना हो जाथे संगवारी हो। एक बार ये तरीका से जरूर बना के देखो। सब्जी थोड़ा गाढ़ा लगत हे दाल डाले के बाद, ते मैं आधा कटोरी पानी डाले हूँ। अब ये थोड़ा देर उबलन देबो, ओकर बाद में धनिया पत्ती डालबो। अब हमर बड़ी के सब्जी बिल्कुल तैयार है।